5 नमाजें, जुमे के बाद दूसरा जुमा, रमजान के बाद दूसरा रमजान। 5 नमाजें, जुमे के बाद दूसरा जुमा, रमजान के बाद दूसरा रमजान, दरमियान के गुनाहों के लिए कफारा बन जाता है, बशर्त के ये आदमी इस दौरान गुनाह कबीरा का इर्तिकाब ना करे। सही मुस्लिम में ये रिवायत है। ये रमजान के आपने रोजे रखे, अगले रमजान तक सगीरा जितने आपसे गुनाह हुए, आपने कबीरा का इर्तिकाब नहीं किया, अगला रमजान आ गया, उसके रोजे रखे, अल्लाह अपनी रहमत से इस पूरे साल के गुनाहों को माफ कर देता है। ये मालिक की अता है। रोजा क़यामत के दिन सिफारिश करेगा। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाते हैं, अस्सियाम वल कुरआन यशफआन लिल अब्द। क़यामत का दिन होगा, अल्लाह अकबर। यहां तो कहने वाले बड़ा कुछ कह जाते हैं, जहन्नम में मैं तो क्या, मेरा साया भी ना जाएगा, गौसे पाक से देखा ना जाएगा। गौस का दामन पकड़ के मचल जाएंगे और चिपट जाएंगे और पकड़ लेंगे, गौस छुड़ा लेंगे, बाबा छुड़ा लेगा, मौला अली छुड़ा लेगा। हशर का मैदान होगा, अली अली का नारा होगा, मलंगों का कब्जा होगा। कहने वाले बड़ा कुछ कहते हैं, लेकिन सुनिए, क़यामत का मंजर बड़ा अजीब है। ये पीर, ये बाबे, ये मौलवी, ये मुल्ला जो यहाँ पर जेब भरने के लिए और पेट भरने के लिए कह देते हैं, फिक्र ना करो, साड़ी 11वीं देंदे रहे आजे, असी जाने तो रब जाने, आपे निबल लांगे। लेकिन क़यामत का मंजर क्या है? मोहम्मद करीम अलैहिस्सलातु वस्सलाम मोमिनों की माँ आयशा की गोद में सर रखे लेटे हुए, सोए हुए, आयशा की आंखों से आंसू गिरता है, आका के चेहरे मुबारक पर उठ जाते हैं। कहते हैं, आयशा क्यों रो रही है? जवाब में कहती है, या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, क़यामत याद आ गई थी, हशर का मैदान याद आया था। अल्लाह के प्यारे हबीब, कायनात में आपको आयशा से बढ़कर किसी से प्यार नहीं है, क्या इस आयशा को हशर के मैदान में याद रखोगे? प्यारे हबीब अलैहिस्सलातु वस्सलाम ने फरमाया, आयशा 3 मौके आने वाले हैं, 3 घड़ियां ऐसी है, कोई किसी को याद नहीं रखेगा, मोहम्मद आयशा को भूल जाएंगे सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। ये वो मंजर है क़यामत का। लेकिन याद कीजिए, अल्लाह के प्यारे हबीब रोजों के बारे में क्या फरमा रहे हैं? क़यामत का दिन होगा, ये रोजा, ये कुरान क़यामत के दिन सिफारिशी बन के अल्लाह के दरबार में पेश होगा। रोजा कहेगा, अल्लाह, कमरे में अकेला होता था, फ्रिज में फल होते थे, खाना मौजूद था, सब कुछ, लेकिन अल्लाह मैं इसके और इसकी तमन्नाओं के दरमियान में रुकावट बना रहा। अल्लाह, इसने मेरा ख्याल रखते हुए कभी तेरी नाफरमानी नहीं की। कुरान कहेगा, अल्लाह, लोग रातों को सोते थे, कारोबार करते थे, मैं इसको सारी रात जगाया करता था, या रात का कुछ हिस्सा जगाया करता था, ये मेरी तलावत करता था। अल्लाह, आज ये तेरा बंदा तेरे सामने है, दुनिया में इसने हमारा ख्याल रखा, आज हम इसकी सिफारिश करते हैं, अल्लाह इसको माफ कर दे। प्यारे हबीब ने फरमाया, अल्लाह इज़्ज़ा वजल रोजे और कुरान की शफाअत कबूल करके इस बंदे को जन्नत अता कर देगा। ये रमजान का महीना लूडो खेलने के लिए नहीं, रोजा रखकर सोने के लिए नहीं, इसके दिन और रातें जाया करने के लिए नहीं, गंदे चैनल के सामने बैठ के वक्त गुजारी के लिए नहीं। ये 30 दिन का सीजन, आज पता लगता है पहला रोजा है और कुछ दिनों बाद पता लगता है रमजान जुदा हो गया। इसको कमाइए, इसमें अपने सिफारिशी ढूंढिए, और कुरान भी सिफारिशी होगा क़यामत के दिन, और ये रोजे की इबादत आपके लिए शफाअत का सबब बनेगी। मुस्नद अहमद में ये रिवायत है, रोजेदार इफ्तार के वक्त प्यारे हबीब अलैहिस्सलातु वस्सलाम ने फरमाया, सही बुखारी में ये हदीस है, रोजेदार के लिए 2 खुशी है, 2 खुशियां हैं, एक जब अफ्तारी करता है तब इसको खुशी मिलती है, और एक जब क़यामत के दिन अल्लाह से मुलाकात करेगा, उस वक्त ये अमल इसके लिए खुशी का सबब बन जाएगा। कैसे खुशी का सबब बनेगा? मालिक अज़्ज़ा व जल ने जन्नत में एक दरवाजा बाबुर रियान रोजेदारों के लिए खास किया है, जहां से सिर्फ रोजेदार गुजरेंगे, और जब रोजेदार इस दरवाजे से जन्नत में दाखिल हो जाएंगे, ये दरवाजा बंद कर दिया जाएगा। ये रोजा बड़ी अजीम अमल है, ये बड़ी अजीम नेकी है। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हजरत हफ्सा से जब नाराज होते हैं, आसमान से जिब्राइल उतर आता है,
اور کہتا ہے یا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم حفصہ سے رجوع کیجئے، یہ دنیا میں بھی آپ کی بیوی ہے، یہ جنت میں بھی آپ کی بیوی ہے۔ اللہ کو یہ بندی بڑی پسند ہے، کیوں؟ انہا قوامۃ صوامہ، اللہ کے پیارے حبیب یہ ایک عمل کرتی ہے اور اس کا یہ عمل اللہ کے ہاں بڑا عظیم مقام پر پہنچ چکا ہے، یہ قیام بہت کرتی ہے اور روزے بہت رکھتی ہے۔ یہ قیام اور صیام، اس کی یہ نیکی اللہ کے ہاں بڑا عظیم مقام رکھتی ہے، اس سے رجوع کیجئے، یہ دنیا میں بھی آپ کی بیوی ہے اور جنت میں بھی آپ کی بیوی ہے۔ روزے دار جب روزہ رکھتا ہے اس کے منہ میں ایک بو پیدا ہوتی ہے، وہ دنیا والوں کے لیے تو بو ہوگی، لیکن یاد کر لیجئے اللہ کے ہاں یہ بو کستوری کی خوشبو سے زیادہ پیاری ہے۔ صحیح بخاری و مسلم کی یہ روایت ہے۔ اور جو ایک دن اللہ عز و جل کے لیے ایک دن روزہ رکھتا ہے، ایک روزہ اللہ کے لیے رکھنا، مالک عز و جل اس کے چہرے کو 70 سال جہنم سے دور کر دیتے ہیں۔ ایک روزہ، اور یہ نفلی روزوں کا ذکر ہے۔ ایک روزہ رکھنے والا انسان جہنم سے اس کے چہرے کو 70 سال دور کر دیا جاتا ہے۔ اور جو رمضان کے روزے رکھ لے اور رمضان کے روزوں کے بعد پھر 6 روزے شوال کے بھی رکھ لے، رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم فرماتے ہیں جس نے رمضان کے روزے رکھے 30 روزے یا 29 روزے اور پھر 6 روزے شوال کے رکھ لے، کتنے ہو گئے؟ 35 یا 36؟ جو 36 روزے رکھ لیتا ہے اللہ اس کو پورے سال کے روزوں کا اجر عطا کر دیتا ہے۔ یہ اللہ کی رحمت ہے، یہ اپنے اہل ایمان بندوں پر اللہ کی عطا کا ایک منظر ہے۔ اور جس نے روزے دار کو افطار کروایا، رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم فرماتے ہیں، ترمذی میں یہ روایت موجود ہے، جب انسان مسلمان دوسرے مسلمان روزے دار کی افطاری کرواتا ہے، جتنا اللہ ثواب روزے دار کو دیتا ہے اتنا ہی اجر افطاری کروانے والے کو بھی دے دیتا ہے، اور روزہ رکھنے والے کے اجر میں کوئی کمی نہیں ہوتی۔ جتنا ثواب روزے دار کا اتنا ہی ثواب مالک عز و جل افطاری کروانے والے کو بھی دے دیتا ہے۔ ہر مہینے کے اندر کوشش کیجئے کم از کم 3 روزے رکھیں، تلاش کیجئے، یاد کیجئے، اپنی ڈائریوں میں روٹین بنائیے، عادت بنائیے، عرفہ کا دن آئے جب حاجی عرفات میں اکٹھے ہو اس دن کو روزہ رکھیے، عاشورہ کا روزہ رکھیے، اور جمعرات اور سوموار کا روزہ رکھیے۔ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم فرماتے ہیں اس دن اعمال اللہ کے دربار میں بلند ہوتے ہیں، اور میرا جی چاہتا ہے جب میرے اعمال اللہ کے دربار میں بلند ہو تو اس میں لکھا ہوا ہو تیرا بندہ آج روزے سے تھا۔ اللہ کے پیارے حبیب علیہ الصلوۃ والسلام نے فرمایا ہر مہینے میں 3 دن کے روزے، رمضان کے روزے اگلے رمضان تک اس کے لیے کفارہ بن جاتے ہیں۔ اور یہ ہمیشہ کا روزہ ہے، جو 3 دن روزے رکھے، رمضان کے روزے رکھے، یہ ایسے ہے جیسے ہمیشہ کا روزے دار ہے۔ اور جو عرفہ کا روزہ رکھ لیتا ہے، رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم فرماتے ہیں مجھے امید ہے اس کے اللہ 2 سال کے گناہوں کو معاف کر دیتا ہے۔ اور جو عاشورہ کا روزہ رکھتے ہیں، اور یاد کر لیجئے عاشورہ کے روزے کا تعلق شہادت حسین سے نہیں ہے، کربلا کے قصے سے نہیں ہے، بلکہ یہ روزہ اسلام سے پہلے بھی معروف تھا۔ اللہ کے پیارے حبیب مدینے میں آئے علیہ الصلوۃ والسلام، یہودیوں کو دیکھا روزہ رکھ رہے، کہا یہ کیسا روزہ ہے؟ کہا یہ موسیٰ علیہ السلام کو نجات ملی تھی فرعون سے، فرعون غرق ہوا تھا، اس کی خوشی میں ہم یہ روزہ رکھتے ہیں۔ اللہ کے پیارے حبیب نے فرمایا موسیٰ تو ہمارا بھائی ہے، ہم زیادہ حق رکھتے ہیں کہ ہم یہ روزہ رکھیں، لیکن سنو یہودیوں کی مخالفت کرو، ایک دن زیادہ وہ 10 کا رکھتے ہیں، تم اس کے ساتھ 9 کو ملا لو تاکہ وہ عمل بھی ہو جائے اور یہودیوں کی مخالفت بھی ہو جائے۔ اور ہر مہینے کے 3 روزوں کے بارے میں عمر ابن خطاب رضی اللہ عنہ وارضا، ابن مسعود اور ابو ذر سے جو روایت آتی ہے وہ عربی تاریخ کی 13، 14 اور 15، یہ 3 دن روزے رکھیے، اور اس کا پھر مالک کی طرف سے اس کا بدلہ اور اس کی عطا ایسے جیسے انسان ہمیشہ سے روزے دار ہے۔ یہ رمضان کا مہینہ بہاروں کا مہینہ ہے،
نیکیوں کا مہینہ ہے، یہ نیکیوں کا سیزن ہے۔ یاد کر لیجئے جب